कृष्णो रक्षतु मां चराचर गुरुः कृष्णं नमस्याम्यहम् कृष्णेनामरशत्रवो विनिहताः कृष्णाय तस्मै नमः कृष्णादेव समुत्थितं जगदिदं कृष्णस्य दासोऽस्म्यहम् कृष्णे भक्तिरचञ्चलास्तु भगवन् हे कृष्ण तुभ्यं नमः प्रपन्न पारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णौ वन्दे जगद्गुरुं सर्वेषां पुनः स्वागतम् ज्ञानविज्ञानतृप्तात्मा ज्ञान विज्ञान तृप्तात्मा once again ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः कुटस्थो विजितेन्द्रियः कुटस्थो विजितेन्द्रियः कूटस्थो विजितेन्द्रियः कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी युक्त इत्युच्यते योगी युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः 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 उत्तम उत्तम वेरी गुड ललिता श्रीधरन भगिनी ज्ञान विज्ञान तृप्तात्मा ज्ञान विज्ञान तृप्तात्मा ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः कूटस्थो विजितेन्द्रियः कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी युक्त इत्युच्यते योगी युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः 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 उत्तम वेरी गुड उत्तम वेरी गुड गायत्री कृष्णा भगिनी ज्ञान विज्ञान तृप्तात्मा ज्ञान विजितेन्द्रियः ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः उत्तम वेरी गुड वेल चैंटेड धन्यवाद पंकजा तुलसीराम भगिनी ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः उत्तम वेल चैंटेड थैंक यू सर ज्ञानदीपा भगिनी ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः
here kutasto, kuta only, kuta no. Kutas, No, kuta. kutastho, Kuta. kuta, No, no. kutastho, The ta only. This is alpa pranam only. kutastho, Kuta, kutasto. kutastho. Yes, don't stress here. Only here. Ta only. Okay. Kutastho. Yeah. धन्यवादः. पद्मा वेंकटेश्वरन भगिनी ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्म काञ्चनः ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्म काञ्चनः समलोष्टाश्म काञ्चनः उत्तम गच्छामि आर धन्यवादः लक्ष्मी भगिनी इच्छान्ति फुल श्लोका ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्म काञ्चनः उत्तमं वेल चांटेड बहु उत्तमं सुचिरा भगिनी फुल श्लोका ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्म काञ्चनः उत्तमं वेल चांटेड ललिता भी भगिनी in this first line is one pada. Hold the two padas, they are single compound word. This is so we cannot split it in the middle. But for convenience, we'll initially we'll split, and then later on we will chant the full two padas together. Suhrin mitrar yudasina. Sudrun mitra yuda sina. Yes. Susrum Suhrin mitrar yudasina. Sukrun mitra yuda Mitrar yudasina. Susrum mitra yuda sina. Can chant Suhrin. Suhrin. Sugun in Suhrin. Sugun Mitra yuda yudasina. Udasina. Udasina. Sugun mitra An R will be there. Mitrar yudasina. Mitrar yudasina. Mitrar yudasina. Yes. Suhrin mitrar yudasina. Sugrun mitrar yudasina. Dasina. Sina. This is Dirkha. Suhrin mitrar yudasina. Sugrun mitrar yudasina. Mitrar yudasina. This R we are telling, you are pronouncing R. Mitrar. Yes. Suhrin mitrar yudasina. Sugrun mitrar yudasina. Yes. Yes. Madhyastha. Madhyastha. Dveshya bandhushu. Veshya bandhuhu. Dveshya bandhusu. Yes. Veshya bandhusu. Yes. Madhyastha dveshya bandhushu. Madhyasya veshya bandhusu. Madhyastha. Dveshya. Veshya bandhusu. Dveshya. Dveshya. Dveshya bandhushu.
मन्दस्य वेश्य मध्यस्थ बन्धुषु मध्यस्थ मध्यस्थ yes मध्यस्थ वेश्य बन्धुषु वेश्य बंधुषु बन्धुषु बंधुषु मध्यस्थ वेश्य बन्धुषु yes you have to get practice that ओके सर साधुष्वपि च पापेषु साधुष्वपि च पापेषु साधु शबि शब शब शबपि च साधुष्वपि साधुष्वपि च च पापेषु साधुषु वापि च साधुष्वपि च पापेषु साधुष्वपि च पापेषु साधुवपि च समबुद्धिर्विशिष्यते संयुक्तविष्यते समबुद्धिर्विशिष्यते संबुद्धिर्विशिष्यते समबुद्धिर्विशिष्यते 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 this symbol is ir so samabuddhirvishishyate समबुद्धिर्विशिष्यते once again समबुद्धिर्विशिष्यते uttam you can practice this is a bit difficult sloka you have to do a number of practice you have to do then you'll get it धन्यवादः आर विजयलक्ष्मी भगिनी सुहृन्मित्रार्युदासीन सुगृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु मध्यस्थ द्वेष्य बन्धुषु बन्धुषु don't this is the rasva मध्यस्य द्वेष्य बन्धुषु मध्यस्थ द्वेष्य बन्धुषु बन्धुषु yes this is only the mahaprana this dhya and this tha and this dha these are the mahapranas sadhushvapi cha papeshu साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते उत्तम उत्तम धन्यवादः महोदय राधिका कुमारा भगिनी सुहृन्मित्रार्युदासीन अस्तु पंकजवल्ली भगिनी Sugrun, can you share the screen? screen is clear, Okay. Sugrun mitraryuda sina madhyastha. yes chant this slow once again Sugrun mitraryuda sina madhyasthadveshya bandhushu madhyasthadveshya bandhushu sadhushvapi cha papeshu साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते समबुद्धिर्विशिष्यते राधा एसके भगिनी now I will chant this together the entire line सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु सारंगी महोदय सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते साधुष्यपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते उत्तमम् उत्तमं गच्छामि धन्यवादः
सारंगी महोदय सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु सुहृन्मित्रान्नुदासीन मध्यस्थद्वेषबन्धुषु सुहृन्मित्रान्नुदासीन मध्यस्थद्वेषबन्धुषु Here mitraryudasin, mitran is mitraryudasin. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेषबन्धुषु Don't stop with sina. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेषबन्धुषु. You can practice without stopping here. Okay, thank you. साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. साधुष्वपि स पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. Here it is hrasva. साधुष्वपि च पापेषु. साधुष्वपि च पापेषु. There is no dirgha here. साधुष्वपि च पापेषु. साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. Yes. धन्यवादः. Again, this is a hrasva, so that's why you should chant it. Okay, thank you. Wherever it is hrasva, you must chant it as hrasva only. We cannot Sanskrit. You cannot take liberty. It's a strict. So you have to adhere to that. धन्यवादः. जेयम अनुराधा भगिनी सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. उत्तमं. Well chanted. Well chanted. Well chanted. विजय कुमारी विश्वनाथन भगिनी Chant the sloka, full sloka. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. Uttamam. Well chanted. Thank you, sir. नागपद्मजा भगिनी Full sloka. सुहृन्मित्रायुरादासीन सुहृन्मित्रार्युदासीन युदासीन सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु मध्यस्थद्वेषबन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. उत्तमम् उत्तमम्. You can practice chanting this full line together. शारदा प्रसाद भगिनी Full sloka. सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. उत्तमम् उत्तमं. Well chanted. Well chanted. लक्ष्मी बालन भगिनी योगी युञ्जीत सततम्. लक्ष्मी बालन भगिनी योगी युञ्जीत सततम्. योगी युञ्जीत सततम्. आत्मानं रहसि स्थितः. आत्मानं रहसि स्थितः. रहसि स्थितः. आत्मानं रहसि स्थितः. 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 This is Mahaprana. स्थितः. Yes. एकाकी यत चित्तात्मा. एकाकी यत चित्तात्मा. एकाकी यत चित्तात्मा. निराशीर परिग्रहः. निराशीर परिग्रहः. निराशीर परिग्रहः. उत्तमं. Well chanted.
Well done. Ananya. Yogi yunjita satatam. योगी युचित सततम योगी युचित सततम Yunjita. युञ्जित Yes. योगी युञ्जित सततम योगी युञ्जित सततम Atmanam rahasi sthitah. आत्मानं रहसि स्थितः आत्मानं रहसि स्थितः No, sthitah. आत्मानं रहसि स्थितः Yes. आत्मानं रहसि स्थितः Yes. Ekaki yata chittatma. एकाकी यत चित्तात्मा एकाकी यत चित्तात्मा Nirashira parigraha. निराशीरपरिग्रहः निराशीरपरिग्रहः Uttamam, uttamam. Well done. Uma Raghavendra Rao Bhagini. Yogi yunjita satatam. Atmanam rahasi sthitah. योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसि स्थितः योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसि स्थितः Ekaki yata chittatma. Nirashira parigraha. एकाकी यत चित्तात्मा निराशीरपरिग्रहः एकाकी यत चित्तात्मा निराशीरपरिग्रहः Uttamam. Well chanted. Well chanted. Gunjan Bansal Bhagini. Yogi yunjita satatam. Atmanam rahasi sthitah. Ekaki yata chittatma. Nirashira parigraha. योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसि स्थितः एकाकी यत चित्तात्मा निराशीरपरिग्रहः Uttamam. Here sthitah. स्थितः Sthitah. Yes. स्थितः Sthitah. Dhanyavadaha. Only you have to stress this tha. Dhanyavadaha. Shyamala Bhagini. Yogi yunjita satatam. Atmanam rahasi sthitah. Ekaki yata chittatma. Nirashira parigraha. योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसि स्थितः एकाकी यदचित्तात्मा निराशीरपरिग्रहः Uttamam. Well chanted. Shaila Bhagini. Shuchau deshe pratisthapya. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य शुचौ देशे प्रतिष्ठाप्य Sthiramasanamaatmanah. स्थिरमासनमात्मनः स्थिरमासनमात्मनः Natyuchritannati nicham. नात्युच्छितं नाति नीचं नात्युच्छितं नाति नीचं Chailajina kushottaram. चैलाजिनकुशोत्तरं Uttamam, uttamam. Well chanted. Well. Sudha Ravishankar Bhagini. Shuchau deshe pratisthapya. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य शुचौ देशे प्रतिष्ठाप्य Sthiramasanamaatmanah. स्थिरमासनमात्मनः स्थिरमासनमात्मनः Natyuchritannati nicham. नात्युच्छित्रं नाति नीचं नात्युच्छित्तं नाति नीचं Natyuchritam. Chritam.
Shritam. श्रितं Shritam. श्रितं नात्युच्छ्रितं नातिनीचं नात्युत्थितं Chailajina Kushottaram. चैलाजिनकुशोत्तरं चैलाजिनकुशोत्तरं Uttamam. Well chanted. R. Usha Bhagini. Shuchau deshe pratisthapya sthiramasanamaatmanaham. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः Natyuchritam Natyuchritan nati nijam chailajina kushottaram. नात्युच्छ्रितं नातृचितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्थरं नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्. Can practice this, it will come faster, fluently. Thank you. Dhanyawad. Yes, Bhagini. Shuchau deshe pratisthapya sthiramasanamaatmanaham. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः Natyuchritam nati nijam chailajina kushottaram. नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्थरं नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्थरं Kushottaram. चैलाजिनकुशोत्थरं. No, it is only. No, Mahaprana is not there. Kushottaram. चैलाजिनकुशोत्थरं. Here only double tha, not the tha, the other tha. Okay. Itta, Kushottaram. चैलाजिनकुशोत्थरं. Yes, don't rest too much there. Dhanyawadaha. Surya Kumari Bhagini. Shuchau deshe pratisthapya sthiramasanamaatmanah natyuchritan nati nijam chailajina kushottaram. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम् नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्. Uttam, well chanted. Sridhar Bhagini. Shuchau deshe pratisthapya sthiramasanamaatmanah natyuchritan nati nijam chailajina kushottaram. सुषौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं शैलाजिनकुशोत्तरम्. Uttam, well chanted. Jayalakshmi Bhagji Bhagini. Full sloka. Yes. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमानसमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्. This second pada once again. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः. Uttam, well chanted. Okay. Revati Bhagini. Full sloka. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं शैलाजिनकुशोत्तरम्. Uttam, well chanted. Gita Shivakumar Bhagini. Full sloka. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य
सनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्। उत्तमं, वेल चान्टेड, उत्तमं। धन्यवादः। कोमला रघुनाथ भगिनी। फुल श्लोक। शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितन्नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्। उत्तमं, वेल चान्टेड। I will chant the 4 slokas. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसि स्थितः एकाकी यतचित्तात्मा निराशीरपरिग्रहः शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितन्नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्। समापयामः। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांति शांति शांतिः। धन्यवादः। राम राम राम। पुनर्मिलामः। धन्यवादः महोदय। धन्यवादः महोदय। धन्यवादः महोदय। पुनर्मिलामः। राम राम। धन्यवादः। महोदय 9th श्लोक अभी कंटिन्यूअस சொல்லணும் இல்லையா மகோதயா? सुकृन् मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य बन्धुषु अभी சொல்லி முடிக்கும். கரெக்ட்டா மகோதயா? Without any break. செகண்ட் லைன் அதே மாதிரியே சொல்லணும். मध्यस्थ द्वेष्य बन्धुषु। Yes. செகண்ட் லைன் அதே மாதிரி சொல்லணும். இல்ல செகண்ட் கிடையாது. இது மட்டும் தான். ஃபர்ஸ்ட் லைன் மட்டும் தான். मध्य This is one word. The whole thing is one word. Okay, okay. You don't break it anywhere in between. सुकृन् मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्य। धन्यवादः महोदय। धन्यवादः महोदय। धन्यवादः महोदय। धन्यवादः महोदय। समापयामः महोदय। समापयामः। धन्यवादः। धन्यवादः।